बोल गुरु नानक देव की जय। साईं लैणा राम साहिब की जय। साईं लाला राज साहिब की जय। पूज्य माता साहिब की जय। पूज्य अम्मा साहिब की जय। परम पूज्य दादी साहिब की जय। सर्व संतन महात्माओं की जय। गुरु जी प्यारी साथ संगत सगनी थे ओम शांति। हलिया सो एक बार बाबा सत्संग में। हलिया सो एक बार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा नंद में। सत्संग में बाबा नंद में। हलिया सो एक बार बाबा सत्संग में। हलिया सो एक बार बाबा सत्संग में। सत्संग में तेरी छाया। सत्संग में तेरी छाया। जहाँ मेरे हैं धन का भाया। जहाँ मेरे हैं धन का भाया। या भी रखत चार बाबा सत्संग में। या भी रखत चार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा नंद में। सत्संग में बाबा नंद में। हलिया सो एक बार बाबा सत्संग में। हलिया सो एक बार बाबा सत्संग में। जो मन आयो सोई शरण लो। जो आयो सोई शरण लो। भूल कपट माँ कुछ न वरण लो। भूल कपट माँ कुछ न वरण लो। बड़ी पलक अधिकार बाबा सत्संग में। बड़ी पलक अधिकार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा नंद में। सत्संग में बाबा नंद में। हलिया सो एक बार बाबा सत्संग में। हलिया सो एक बार बाबा सत्संग में। ओम नाम जी तेरी आए। ओम नाम जी तेरी आए। सब के पार पहुँचाए। सब के पार पहुँचाए। केवट बनो करतार बाबा सत्संग में। केवट बनो करतार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा नंद में। सत्संग में बाबा नंद में। हलिया सो एक बार बाबा सत्संग में। हलिया सो एक बार बाबा सत्संग में। आप अंतर जाते को लाए। आप अंतर जाते को लाए। कर्म में तेरे हटे तो खाए। कर्म में तेरे हटे तो खाए। दिया दिया तब दुआर बाबा सत्संग में। दिया दिया तब दुआर बाबा सत्संग में। सत्संग में बाबा नंद में। सत्संग में बाबा नंद में। हलिया सो एक बार बाबा सत्संग में। हलिया सो एक बार बाबा सत्संग में। है जाता जब कुबड़ी समायव। है जाता जब कुबड़ी समायव। राजकोट शहर से दया जो भायव। राजकोट शहर से दया जो भायव। रुमेणा संकट जय कार बाबा
गुर सतगुर देव भगवान की जय। सच्चा रखे कूड़ चवण संसारी माण्हुनि जो सुभाउ आहे। संतनि खे दुख ॾेई हू सम्झंदा आहिनि त असांखे न सुख ॾिनो आहे, मगर दुख त संतनि खे छुहंदो बि न आहे। संसार जी त चम दृष्टि आहे, संदन अंदरियूं अखियूं बंदि आहिनि। संसार त ईअं पियो सम्झे त पहलाज अग्नीअ में जली रहियो आहे, मगर उहो आराम सां वेठो रहियो छो त उहो सचे रस्ते ते हो। संसारी माण्हू ईअं सम्झंदा आहिनि त असां संतनि खे दुख था ॾियूं, पर दुख त उन्हनि खे छुहंदो बि कान्हे। उन्हनि जी दृष्टि शरीर ते आहे ई कोन। साईं जन खे कुझु थींदो हो त चवंदो मर हुजे, शरीर खे आहे, मूंखे कोन्हे। मर हुजे माना भले हुजे। उन्हनि जी दृष्टि शरीर ते कान्हे, असांजी सॼी दृष्टि शरीर ते आहे, त असां कुझु सही नथा सघूं। असांखे केरु तुर थो चए, तुर ॾुखाए थो त झटि लॻी थो वञे असांखे। जॾहिं सचार खे बि कूड़ो करणु इहो संसारनि जो सुभाउ आहे। पाण खे वॾो करण जो, पर सच त सच थींदो आहे न, सच कॾहिं हाराईंदो कोन्हे। होलिका हुनखे पहलाज खे वियारे ऐं अग्नीअ में वेठी त सभु माण्हू त ईअं पिया सम्झनि न त प्रहलाद सड़े थो सड़े थो। हू सच जे राह ते पियो हले त हुनखे पोइ उनजी रक्षा परमात्मा पाण कंदो आहे, सचनि माण्हुनि जी। कंहिं नंढे जा उगुण ॾिसी करे खेसि दिलि तां न लाए, पर खेसि धीरज ऐं गंभीरता सां सम्झाए। सची ॻाल्हि आहे, सम्झाए जे धीरज सां, गंभीरता सां, प्यार सां, शांतीअ सां। ग़लतियूं त हर कंहिं में आहिनि, अवगुण असां में बि आहिनि, पर असां नंढनि खे दॿायूं था, उहो न करणु खपे। त उनखे दिलि तां न लाहे छॾ, सम्झाइणु खपे। नंढो हुजे या वॾो हुजे, भुलियल सभु आहियूं असां, विख विख ते भुलियल आहियूं। उनजे साथ खां सवाइ असां हिकु क़दम बि खणी न सघंदासीं। उनजे साथ जी एॾी असांखे घुर्ज आहे। ॾींहं राति बसि उनखे प्रार्थना कयूं त हथु न छॾिजां साईं, तूं असांजो हथु न छॾिजां। जे तूं न जलींदे बा असां रुली वेंदासीं। वाकई जे उहो न जले न हथु असांजो, उहो न मिले हा न असांखे, त असां रुलीज वञूं, ॻोल्हिया न लभूं। उन जा लख थोरा जो असांखे ईअं विच वेहण जहिड़ो कयो अथई, लाइक़ु बणायो अथई असांखे। संगत जे विच में वेहण जहिड़ा थिया आहियूं, न त असां आहियूं कुझु कोन कयो आहे। निर्भय रहो, सदाई ख़ुशि रहो। ग़रीबीअ जहिड़ो गुण न आहे, प्रेम जहिड़ो पारस न आहे। इहे रतन जंहिं वटि आहिनि, भॻवानु उते रहंदो आहे। ग़रीबीअ जहिड़ो गुण कोन्हे, प्रेम जहिड़ो पारस कोन्हे। ग़रीबी माना मन जी ग़रीबी, धन जी न, मन जी ग़रीबी हुजे, बसि असां निमाणा थी रहूं। ऐं प्रेम जहिड़ो चए थो पारस कोन्हे। ग़रीबी ऐं प्रेम जंहिंमें आहे, भॻवानु उते रहंदो आहे। श्रद्धा ऐं निमरता सां श्री सतगुरु देव जिन जी शेवा कंदे त कणे मां मण थी पवंदे। श्रद्धा ऐं निमरता सां उन्हनि जी शेवा कंदे
त पोइ कणे मां बि मणिजी पवंदो। इन खां वधीक असांखे छा खपे। भले थोरी शेवा कयूं पर श्रद्धा सां ऐं निम्रता सां, भाव सां, असां प्यार सां कयूं। हू ईअं न ॾिसंदो त हिन घणी कई शेवा, पर कहिड़े भाव सां कयूं उहो ॾिसंदो। श्री सतगुरनि जे दरबार हिन संसार जे अंदरि प्रेम सुख जो धाम आहे। जेकॾहिं महान दुख जे अग्नीअ खां बचण थो चाहीं त संसारी मोह छॾे सतगुरनि जी शरण वठ। सची ॻाल्हि आहे, सतगुरनि जी दरबार परम सुख जो धाम आहे। हिन संसार जे ॿरंदड़ अग्नीअ में कि उहो सुख चाहियूं त सतगुरनि जी शरण वठूं, न त बाक़ी संसार सूरनि जो सामान आहे, उहो ॾिसूं पिया था त कोई सुखी कोन्हे। जंहिंखे नाम जो सहारो आहे, जंहिंखे सतगुरनि जी ओट आहे, उहे सुखनि में वेठा आहिनि। बाक़ी त सभु ईअं ई आहिनि। नाम खां सवाइ सुख आहे ई कोन दुनिया में। चवंदा आहिनि पहिरियां साड़, पहिरियां प्यार पोइ साड़, कहिड़ो सुख आहे रखियो संसार में। नाम जो सहारो असां वठूं बसि, जेको सुखनि जो भंडार आहे। अटल इरादे खां सवाइ मन ते जीत न पाए सघंदे, तंहिं करे लाई चाड़ीअ जे लोॾनि खां घबराए न। लाई चाड़ी त ईंदी, उन खां घबरायूं न। अटल इरादो रखूं, पक्को इरादो, पक्को विश्वास असांखे हुजे त असांजा कम थियनि पिया था। घणेई कम असांजा कया अथई, अॻिते बि उहो ई कंदो, पर असांखे उहा पक त हुजणु खपे न। हे शेवक, रूहानी राह में रहबर खे न छॾ, मन जो चवणु न मञ, सतगुरनि जी आज्ञा सत करे मञ। मन जो चवणु मञींदासीं त हिकिड़े ॾींहुं ओड़ा में वञी पवंदासीं, जेके मन जो चवणु ई न मञ। सतगुरनि जे राह ते असां हलंदा आहियूं, उन जे ॾिनल राह ते हलंदासीं नी। भले हींअर पाण चऊं था इहा राह ॾुखी आहे, लंबी आहे, पर उन जे ॾिनल राह ते हलंदासीं न सिक ऐं श्रद्धा सां, भाव सां, त पाण ई रस्ता मिली वेंदा आहिनि। ख़ाली असांखे उहो प्रेम हुजे, उहा सिक हुजे, उहा श्रद्धा हुजे, असांखे पाण ई रस्ता कढी ॾींदो आहे। भले चौधारी ऊंदहि हुजे त बि असांखे हथ खां वठी ऐं पहुचाईंदो। उन खां सवाइ त असां पार पवण वारा ई कोन आहियूं न, उहो ई पार पहुचाईंदो असांखे। असां पंहिंजो हथ उनखे ॾियूं त उहो पहुचाए। सतगुरनि जो ध्यान रूपी हथियार खणी शब्द रूपी धार ते तेज करे मन सां जंग जोटींदे त मंझसि एतिरी ताक़त किथे आहे जो तुंहिंजे साम्हूं बीह सघे। शब्द रूपी हथियार, हा, सतगुरनि जो ध्यान रूपी हथियार, शब्द रूपी धार। हा, धार सां तेज कर, तेज करे मन सां जंग जोटींदे। त मन खे एॾी ताक़त आहे छा जो असांखे हाराए सघे? हुनजो ध्यानु ऐं शब्द असां सां गॾु हुजे त हुनखे ताक़त ई पोइ कान्हे, हुनजे अॻियां पोइ बीह न सघंदो। असां वटि ॿई उहे आहिनि, पर असां हुनजो इस्तेमालु नथा कयूं।
तॾहिं मन ज़ोर वठी वियो आहे असांजो, कयो पाण ई मन खे इहा वाग ॾिनी पाण ई, छूट छॾे छॾियो आहे। त पोइ अॼुकल्ह त आज़ादी त सभिनी खे वणे थी, पाण खे केरु छूट छॾे त आज़ादु थी था वञूं। आज़ादी वणे थी न सभिनी खे, कंहिंजो बंधन नथो वणे, मूंखे टोके थी, मूंखे हीअं था चवनि हूअं था चवनि। हिकिड़ा भाउ भेण हुआ, छोकिरी भाउ खे चए थी त मूंखे त पढ़ी लिखी अलाए छा थियणो हो, पर तो मूंखे भई कुझु करणु न ॾिनई। पतंग पिया उॾाइनि, हिन भाउ पतंग पियो उॾाए त चएसि पियो त इहा उहा छोकिरी थी चएसि, इहा डोर जीअं पतंग खे झले बीठी आहे न, तो मूंखे ईअं पकिड़े रखियो अथई, हेॾे न वञ हेॾे न वञ, अहिड़ा कपिड़ा न पाए अहिड़ा न पाए, हीअं न कर हीअं न कर, न त मां अलाए किथे पहुची वञा हा। त हिन भाउ त चएसि चङो इहे डोर मां कटे छॾियां। चईसि हा कटे छॾियई, पतंग आज़ादु थी वेंदी, पोइ ॾिसजां किथे थी पहुचे। चईसि चङो तूं बि ॾिस। हुन डोरो तोड़े छॾियईं बाणस, पतंग त वञी वञी हेठि किरी जो त अलाए घणा माण्हू आया पतंग खे खणण, हेॾां हे खणे हेॾां हू खणे हेॾां हू खणे, ने पतंग फाड़े छॾियनि, पर कंहिंखे हथु कोन आई। त चईंसि ॾिठई डोर खां सवाइ पतंग जो कहिड़ो हाल थियो। इहा डोर हुई जेका पतंग खे मथे आसमान में उॾाए पई, झले बीठी हुई। मां जेके अगरि तोखे न झलियां न त तुंहिंजा बि इहे हाल थियनि दुनिया में। पोइ उहा छोकिरी चएसि थी बराबरि आहे, सुठो थियो तो मूंखे इहा भई मुंहिंजे मथां इहा रोक टोक रखी अथई। हींअर सभिनी खे ईअं लॻंदो आहे त असांखे बंधन आहे, माउ पीउ जलनि था, माउ पीउ कोन्हनि त काका जलनि था, मुंहिंजे भाउ खे त वरी वणंदो ई कोन्हे, पर इहो जेको कनि था न उहो सुठो था कनि, असांजी रक्षा था कनि। जेकॾहिं सतगुरनि जो शब्द तोसां साण आहे त हर हिकु मुश्किलात में तुंहिंजी देखभाल ऐं रिख्या कंदई। सची ॻाल्हि आहे न, शब्द असां सां साण आहे त हर हिकु मुश्किलात में उहो असांजी रक्षा कंदा, किरण न ॾींदा आहिनि, पंहिंजे ॿार खे बचाए वठंदा आहिनि। शब्द तुंहिंजी आत्मा आहे, शब्द ई परमात्मा आहे, शब्द ई सुखनि जी खाण आहे। तूं शब्द जी कमाई कंदे त सुतल भाग जागी पवंदई। सभु कुझु शब्द ई आहे, शब्द ई आत्मा, शब्द ई परमात्मा, शब्द ई सुखनि जी खाण आहे। अगरि असांखे सुखी रहणो आहे त उन शब्द जी कमाई करणी आहे, उन खां सवाइ त सुख आहे ई कोन्हे। पर असां सीड़ी था दुखनि में घेरजऊं, जीअं माता जन चई विया आहिनि, दुख असां ख़रीद था कयूं, ईअं सच में ख़रीद था कयूं, हूअं दुख आहे कोन। श्री सतगुरु देव महाराज ई आदि पुरुष आहिनि ऐं सभु कुझु ॼाणण हार आहिनि। हू तुंहिंजी भावना मुताबिक़ ई फल ॾींदई ऐं ग़लतियुनि जी माफ़ी ॾियण वारा आहिनि, ऐं पापी बि संदसि नाम रूपी जहाज ते चढ़ी पार थी सघनि था। हू चतुराईअ सां न रीझंदा, पर तुंहिंजे दिली प्रेम ॾिसी तो वटि अचण खां सवाइ बि रही न सघंदा। बिना घुरण ई तोखे सभु बख़्शींदा। बिना घुरे ई बख़्शे था छॾनि। उहे अहिड़ा आहिनि, ग़लतियुनि जी माफ़ी बि ॾियण वारा आहिनि, पर जहिड़ी भावना असां रखंदासीं, भावना जो फल ॾियण वारा आहिनि। असांखे जहिड़ी उन्हनि में भावना हूंदी
उहे अहिड़ो फल ॾींदा। उहे अहिड़ा बोड़ा भगत भॻवान जो दर्शन कीअं था पाए वञनि। हू भाव पियो ॾिसे न भॻवान बि, जो उन आश्रम जो एॾो वॾो संत हो त बि कॾहिं भॻवान जो दर्शन न कयो हुअईं। भावना साफ़ आहे त परमात्मा जिते किथे असां सां गॾु ई गॾु आहे। जंहिंजे सिर ते सतगुरु देव जिन जो हथु आहे तंहिंजो कॾहिं बि नुक़सानु न थींदो ऐं हर हंधा खेसि सफलता ई मिलंदी। हर हंधा पोइ सफलता मिलंदी जंहिं ते हुनजो हथु आहे। पर हुनजो हथु कंहिं ते आहे उहो त उपाव ॿुधाया अथई न। जेके हुनजी आज्ञा मञींदा, जेके हुनजे वचननि ते हलंदा, जेके हुनजे ॾिनल राह ते हलंदा, उन ते हुननि जो हथु सदाईं आहे। त असां उहे अहिड़ा कम कयूं न जो सदाईं असांजे मथां ॿई हथ रखी, पोइ त कोई नुक़सानु ई न रसाए सघंदो असांखे। सदाईं पोइ असां जिते जंहिं कम में हथु विझंदासीं उते सफलता। भक्ति मार्ग में ही पंज रतन प्रेम, नीति, युक्ति, निमरता ऐं श्री आज्ञा जो आधार साण खणी हलंदे त इहा यात्रा सवलाईअ सां पूरी थींदई। भक्ति मार्ग में प्रेम, युक्ति, नीति, निमरता ऐं आज्ञा, गुरूअ जी आज्ञा, इहे साण खणी हलंदासीं त पोइ कॾहिं पुठियां ई न पवंदासीं। नीति बि साफ़ रखिजे, ईअं न अंदरि हिकिड़ो वरी ॿाहिरि ॿियो, ॿाहिरि सुठो ॻाल्हायूं ऐं अंदरि पिया घाट घड़जनि, उहो न हुजे। प्रेम बि हुजे, प्रेम त पहिरियों खपे सभिनी ॻाल्हियुनि में। प्रेम जो वहिंवार सभिनी सां रखिजे। श्री सतगुरु देव महाराज उन ते ई राज़ी हूंदा आहिनि जेके अहंकारनि सां बि निमरता जो वहिंवार कंदा आहिनि। सची ॻाल्हि आहे, उन ते ई राज़ी हूंदा आहिनि जेके अहंकारनि सां बि निमरता रखनि। साम्हूं वारो भले कीअं बि हले, असां निमरता सां हलूं, असां सुठो हलूं, असां मिठो ॻाल्हायूं, असां प्यार सां हलूं सभिनी सां। तू अपनी तोड़ निभाए उसकी वो जाने। उन्हनि सां चए थो राज़ी हूंदो आहे परमात्मा। जेकॾहिं तूं श्री सतगुरु देव जिन जो ध्यानु न विसारींदे, सदाईं उनखे यादि कंदो रहंदे त तोखे अहिड़े सुख जी प्राप्ति थींदी जंहिंजो आदि अंत ई कोन्हे। आदि न को अंत हुनजो, अहिड़ो सुख असांखे प्राप्त थींदो। हुनजो ध्यानु न विसारियूं असां, अथई पैर हुनजे ध्यान में रखा पिया हुजनि त पोइ चए थो अहिड़े सुख जी प्राप्ति थींदी जंहिंजो आदि अंत ई कोन्हे। हुन नित्य सुख कॾहिं वञण वारो ई न। अंदर में जंहिंखे सुख हूंदो न उहो कॾहिं वेंदो कोन्हे। ॿाहिरियां सुख नथो चए, हे अंदरियों सुख थो चए। ॿाहिरियां त केॾी महिल सुख ईंदो, केॾी महिल दुख ईंदो, पर अंदरि असांखे सुख हुजे, अंदरि आनंद ॿाहिरि आनंद, उहा असां शांती न विञायूं अंदरि जी। बाक़ी ॿाहिरियां त खणी केॾो बि पहिरियों सुखी हुजऊं, पर जे दुख अचिणो आहे त ईंदो। हिकिड़ो वॾो सेठ हो, इहा सची ॻाल्हि अथव, अर्थ कोन्हे, वॾो हिकिड़ो सेठ हो,
ॾाढो पैसो हुअसि, सुभाउ जो ॾाढो सुठो। उन पंहिंजी धीउ हिकु वॾे घर में परणाई, ॾाढे वॾे घर में। पर हाणे हुनजो करम छोकिरीअ जो काॾे वञे। घोटु अहिड़ो निकितुसि जो सॼो ॾींहुं पीए ऐं जुआ करे। छोकिरीअ जी माउ पंहिंजे घोट खे चए त तूं ॿियनि सभिनी जा हेॾा पियो थो कमु करे, त पंहिंजी धीउ खे बि त मदद कर न। मां त ईअं ॾिसी नथी सघां। पोइ चवंदुसि तूं शांती करे वेह। हुनजे कर्मनि में जॾहिं सुख जा ॾींहं ईंदा नी त उनखे पाण ई सुख मिलंदो। असां त सुठो ॾिसी उनखे विधोसीं न। असांजी भावना त इहा ई हुई नी त असांजी धीउ ख़ुशि रहे, इन करे एॾे वॾे घर में विधीसीं। पर हुनजे कर्मनि में सुख कोन्हे लिखियलु। पंहिंजे मदद करण सां हुनखे सुख न मिलंदो। तूं इन ॻाल्हि तां लही वञ। पर आख़िर मां हुआ न। हिकिड़े ॾींहुं सेठ ॿाहिरि वियो त पुठियां हिन जो न्याणो थो अचेसि। हीअ चए पई मुंहिंजो घोटु त हाणे मञींदो कोन कुझु ॾियण लाइ, हाणे अॼु आहे कोन त मां हिनखे कुझु ॾियां, मदद कयांसि। पर कीअं कयांसि? पैसा त हिनखे ॾींदसि त भई खपाए छॾींदो। हिन छा कयो, 5 किला मोतीचूर जा लॾूं घुराई। उन हिकु हिकु लॾूअ में हिकु हिकु घेनी विधई सोनी। हिनखे ॾिनई, पार्सल ठाहे 5 किला ॾिनईसि। खणी आयो जो रस्ते ते त चए पियो एॾो वज़न खणी ॾिनो अथई, एॾो मां काॾे खणी वेंदुसि। मिठाईअ जी दुकानु ॾिठई रस्ते ते। चई इन खे छो न मां इहा ॾेई छॾियां मिठाई, पैसा ॾींदो त मूंखे कमु ईंदा, वज़न बि न खणणो पवंदो। वो जो ईअं उन मिठाईअ वारे खे 5 किला लॾूं ॾेई पैसा वठी ऐं हलंदो थियो। होॾां सेठ जो ॿाहिरां अचे थो त उन ई मिठाईअ जे दुकान ते बीठो। चए पियो ॿारनि लाइ घर लाइ कुझु वठी वञा मिठाई, त चएसि थो मूंखे भई 5 किला मिठाई ॾे। त उहो ई पार्सल हू अञा तेॾी महिल ॾेई वियोसि, उहो ई साॻियो ई पार्सल हिनखे सेठ खे ॾिनई। हे पैसा ॾेई ऐं खणी आयो। घर जो आयो, ज़ाल खे ॾिनई पार्सल त सम्झी वई। पेरनि हेठां ज़मीन निकिरी वई। चए पई हे पार्सल त मां हाणे अञा न्याणे खे ॾिनो, हिन खे किथां आयो पार्सल? त वेही करे ऐं ॻाल्हि थी करेसि त हीअ मिठाई तो किथां वठी आहीं? चईंसि हिते रस्ते ते दुकानु ॾिठी त मां चयो घर लाइ कुझु वठंदो थो वञा त वरितीमांसि। त हीअ सॼी ॻाल्हि करे थी ॿुधाएसि। चएसि थी अॼु न्याणो पंहिंजो आयो, मां तव्हांखे रोज़ु चवंदी हुअमि कुझु मदद कयोसि, कुझु मदद कयोसि, पर तव्हां कयोसि ई न पिया। त अॼु मां 5 किला लॾूं घुराए ऐं उन में हिकु हिकु लॾूअ में घेनी विधी सोनी। हे उहो ई पार्सल आहे मां जेको न्याणे खे ॾिनो। चवां पई तव्हां कोन आयो त मां ई खणी थी ॾियांसि। खोले ॾिठनि, बराबरि हिकु हिकु में घेनी पियल हुई। त हू सेठ पियो चएसि मां तोखे चवंदो मां न त हुनजे सुखनि जा ॾींहं ईंदा नी त हुनखे पाण ई सुख मिलंदा। हींअर हुन जा सुखनि जा ॾींहं कोन्हनि, पाण केॾी मदद कंदासीं पर हुनजा कर्म अहिड़ा थियल आहिनि त हुनखे सुख न, पंहिंजे मदद करण सां बि हुनखे सुख न मिलंदो। पोइ मां ई सम्झी थी हुनखे बराबरि त माउ पीउ भले केॾो बि सुठो सम्झी सीता खे घटि वठी ॾिनो न छा, कोन्हे कहिड़ा सुख ॾिठा। हुई त एॾे वॾे राजा जनक जी धीअ वरी अयोध्या में एॾे राजा दशरथ वटि आई
पोइ हिकु ॾींहं में न सुख ॾिठो छा? उहा त खणी हिकु पंहिंजे लाइ मिसाल आहे। हिन जे मथां हेॾा दुख आया त कीअं सही वई। कर्म कंहिंखे नथो छॾे, कर्म संभाले कयूं बसि। माता जन चवंदा कर्म प्रदान कयो। भॻवानु वरी बि दयालु आहे, माफ़ करे छॾींदो। कर्म न कंदो, अॼु न त सुभाणे, सुभाणे न त परीहं, परीहं न त ॿिए जनम में। बोल सतगुरुदेव भगवान की जय। जोगी जादू हणी भया दिलड़ी खणी चित जोराए आए आए को जोगिन शामिल आए आए को साईं शामिल आए। जोगी जादू हणी भया दिलड़ी खणी चित जोराए को साईं शामिल आए। ऐड़ी कोई बदजी देख ऐड़ी कोई बदजी देख सही प्यार गुरु Oh,
जोगिन सामे आए आए को साईं सामे जोगी जादू भया लड़ी खड़ी चोराए आए आए को साईं सामे आए आए को साईं सामे छॾे छॾे न गुरु दर छॾे रे छॾे छॾे न गुरु दर छॾे रे मता बणी जमकीन रख में यकीन कदारे गुरु ते छॾे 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 न गुरु दर छॾे रे छॾे छॾे न गुरु दर छॾे रे गुरु दर छॾे रे।